हाँ दीदी जोहार, कैसन ही सब? जोहार, आओ बैठ। घर के हाल समाचार कैसन हो? खेत बाड़ी कैसन चलत हो? हाँ दीदी, हमार हाल समाचार तो ठीक हो, लेकिन हमार खेत बाड़ी एकदम कमजोर हो जाए। का देव का नहीं तो समझ में नहीं आवते। एकर लिए हमार जगन बहुत अच्छा उपाय हो, हम घन जीवामृतम बनात हो। अच्छा बताओ तब का का सामान लगौला? एकर लिए 20 किलो गोबर, 2 किलो बेसन, 2 किलो गुड़, आधा किलो दिया माटी और 2 लीटर गाय मूत्र लगोला। हाँ दीदी, सामान तो बता देले, लेकिन का तरी बनाबू से के बता। चल हम घन जीवामृतम बनाए लागे, देखबे। चल 20 किलो गोबर में 2 किलो गुड़ डालबे। और 2 किलो बेसन मिलाबे। और ओकर बाद में दिया माटी आधा किलो डालबे। एकर में गाय मूत्र छिड़काबे और सानबे। दीदी एक अच्छा तरह से मिला। हाँ दीदी मिला थियो। तो सनाए तो गेलो, लेकिन अब हमके इके का करे पड़तो? एके हम अब गोइठा बनावे। एके गोइठा बनाए के 1 सप्ताह छाहेर में सुखावे। एक सप्ताह हो जाए हो, सूख जाए है तो। हाँ तैयार हो गए। अच्छा ठीक हो, निकला थी हो। चल लेके तब कुटिए ला। ठीक। अब तो ये चूर हो गलो, सूतरी बोरा में रखबा और ये 6 महीना तक बढ़िया से रहतन। प्लास्टिक बोरा में तो हवा नहीं लगेला और सूतरी बोरा में बढ़िया हवा लगेला और सुरक्षित रहतन। 20 किलो घन जीवामृतम में 100 किलो गोबर खाद मिलाए के जुताई करके और 1 एकड़ के जमीन में हो जाएला। एकर में का फायदा हो? एकर से माटी में ताकत मिलेला और गुच्छा आवेला और उपज ज़्यादा बढ़ेला। DAP के बदले में घन जीवामृतम डाले से काम आवेला। अब एके सूती बोरा में रखत हिये। हाँ ये खाद तो तैयार है गलो, तो इसे कब डाल दी? हाँ परसों दिन आवे संगे चलब और डालब। ठीक तब आप। 2 दिन हो गलो दीदी। चल छीटे जाबे। हाँ तैयार हलो तो हने आसरा देखत रहियो, सामान निकालत हियो। हमार 10 डिसमिल कर खेत है, ओकर में हम 10 किलो गोबर माइद और 2 किलो घन जीवामृतम मिला के डालबे। अब एके कैसे लगावे? चल लगाए के दिखाए थी। इके डालने से तो और डीएपी कर जरूरत तो नहीं पड़त। ये खाद डाले से डीएपी के जरूरत नहीं पड़ेला, घर के आटा मन से बन जाता और सिर्फ गुड़ किने के पड़ेला तो सस्ता में हो जाता। एके डाल रही से हमार उपज तो अच्छा हला और फसल भी अच्छा रहला और आगे भी यहेला डालब। हाँ बहुत अच्छा बताले और हम अपन खेत में भी डालब यही खाद के और हम ग्रुप में भी बताबो। जोहार। एकर से हमार पर्यावरण भी अच्छा रहतन और हमार शरीर भी स्वस्थ रहतन और हमार खेत बाड़ी भी स्वस्थ रहतन। एके सब किसान भाई मने इस्तेमाल करा। सबके जोहार।